बबुओ छोटुओ हाँ तेरे कुल भैंस में तेल और लगाओ तो हमार लाना तेल लगा दे घरे छौके के तेल हइले नहीं खे तेले लगा दे। यहीं करे या भोज पिकाऊ भी है। हाँ बाबा भैंस बिकाऊ बिया। हाँ ये तो बेचाओ भी है। कितना दूध करे ले? दूध बबुआ ना कर ले अभी गाभिन भी है नु बे हाँ एकरा में वो खासियत बा काउची। कसा पाड़ी भी है। हाँ ए भैया खाली पाड़िए ना दूध के पोखरा ही पोखरा। अरे मदर चोद दूध के पोखरे ही हो हाँ? ना भैया दूध के समुंदर है समुंदर। समुंदर ही तो काहे बेचा ताड़ा? तो नातिन के एगो बियाह के दिन रखले बानी पैसा कौड़ी के चलते बबुआ एकरा के बेचे के पड़ो। राम हम कल लिया तो चलो कल आओ ये पे ना होई। ना ये बबुआ हे पे ना होई दूध के समुंदर नहीं हो एकरा पे हम देम हेकरा पे दे दे ना ये पे महाराज बहुत काफी बा। तो हेकरा पे